संगवारी हो, पूरा छत्तीसगढ़ म अभी भारी गर्मी पड़त हावे, जेकर ले सबो परेशान हे। उहें बिजली अउ पानी जइसे जरूरी जिनिस ह मिलना घलो मुश्किल हे। अइसना एक मामला बिलासपुर ले आए हे, जिहां रात म बिजली गुल हो गइस, त नींद आना फेर मुश्किल हो गइस। अइसन म लोगन मन बिजली विभाग ला फोन करिस, फेर फोन के परवाह करे बगैर बिजली विभाग के कर्मचारी मन कार्यालय म खर्राटा भरत रहिन हे। ए पूरा मामला बिलासपुर के राजकिशोर नगर बिजली कार्यालय के आय। ए मामला के वीडियो सोशल मीडिया म भयंकर वायरल होवत हावे। पूरा वाकया अइसे रहिस संगवारी हो के बिजली गुल होए के समस्या ले राजकिशोर नगर के रहवासी मन बार-बार कार्यालय म फोन लगात रहिन हे, फेर कोनो प्रतिक्रिया सामने नइ आइस, त लोगन मन कार्यालय पहुंचिन। ओमन देख के हक्का बक्का रह गे के जब फोन के घंटी के परवाह करे बगैर कर्मचारी मन खर्राटा भरत नजर आइन। लोगन मन तुरंत एकर वीडियो बना के सोशल मीडिया म वायरल कर दिहिन। अब लोगन मन इंतजार करत हे कब बिजली विभाग के अधिकारी मन अइसन जांगर चोर कर्मचारी मन ऊपर कार्रवाई करही। त संगवारी हो, वीडियो के बारे में आप मन के ख्याल का हे, कमेंट सेक्शन में जरूर बताओ। अइसने खबर देखत रहो हमर चैनल ठिया छत्तीसगढ़।